बाबा पहले के जमाना में लोग 10-10 गो 12-12 गो बच्चा पैदा करे थे, इतना ताकतवर रहे। अब के जमाना में का जाना तारे बाबू, पहले के जमाना में मरुआ के रोटी, मकई के भात, चना के सतुआ, मट्ठा पी के पट्ठा रही। अब के जमाना में तेरा चाउमीन बर्गर पिज्जा खा के गाड़ सुखा ले बस। अरे क्या पता है, सब बढ़िया खाना उना खा लो। हाँ दादा, खाना तो खा ले लियो बा। अच्छा खा ले। अच्छा दादा, एगो बात बताबो। हाँ बोल। तुहार उम्र तो खत्म हो गई, अभी हमार उम्र बचल बा। ऐसा कौन काम करी कि तुहार उम्र ऐसे हम सूख के खाएं? देख पोता, एक ही उपाय हो, तू घरे जो आज से शुरू कर दे। काची नेहूर कंपनी